सीजीपीएससी म भर्ती म होए धांधली के खिलाफ बिलासपुर म एबीवीपी ह खोलिस मोर्चा। गांधी चौक म दुकान खोल के पद मन के लगाइस बोली। पीएससी चेयरमैन टामन सोनवानी के शव यात्रा निकाल करिन विरोध प्रदर्शन। बिलासपुर रतनपुर म रेप पीड़िता के मां के रिहाई तक चलही विरोध प्रदर्शन। स्थानीय लोगन द्वारा मशाल जुलूस निकाल के जताए गइस विरोध। काउंटर केस दर्ज करे ल लेके पुलिस के खिलाफ हे आक्रोश। छत्तीसगढ़ तेलंगाना सीमा म भद्राद्री कोत्तागुड़म पुलिस ह विस्फोटक के साथ 10 नक्सली ल करिस गिरफ्तार। भारी मात्रा म कॉर्डेक्स अउ डेटोनेटर करे गइस बरामद। नक्सली लीडर्स ह मंगवाए रहिस बारूद, बड़का हमला के रहिस तैयारी। 2000 के नोट बंद होए म एनएसयूआई के सैकड़ों कार्यकर्ता मन राजधानी म भारतीय अर्थव्यवस्था के शव यात्रा निकाल घड़ी चौक म पीएम मोदी के करिस पुतला दहन। एनएसयूआई प्रदेश सचिव कुणाल दुबे कहिस, मोदी जनता ल करत हे परेशान। जशपुर म बिजली विभाग के बड़का लापरवाही होइस उजागर। बिजली के खंभा ले गिर के संविदा कर्मचारी के होइस मौत। बिजली विभाग म मेंटेनेंस के काम करत बेरा होइस हादसा। कोरबा कटघोरा थाना क्षेत्र अंतर्गत छुरी बस्ती म एक युवक के खून से सने लाश मिले ले फैलिस सनसनी। धारदार हथियार ले युवक के करे गइस हत्या। मामला म लव ट्रायंगल के जताए जावत हे आशंका। बलौदाबाजार भाटापारा के आठ गांव म पुलिस करिस रेड के कार्यवाही। शराब बिक्री करइया 11 कोचिया ल करिस गिरफ्तार। कोचिया मन ले 195 पौवा देसी मसाला शराब अउ 55 लीटर महुआ शराब करे गइस जब्त। महाराष्ट्र, मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ म शादी समारोह म घुस के नकदी रकम पार करइया अंतर्राज्यीय गिरोह के चार सदस्य ल अमेठी से सरगुजा पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन के कब्जा ले घटना म उपयुक्त सामान करे गइस बरामद। छत्तीसगढ़ म 47 डिग्री के करीब पहुंचिस तापमान। सोमवार के धमतरी जिला रहिस सबले जादा गरम। लोगन ल झुलसाइस हीट वेव। लू के चपेट म आइस कई जिला। त उहें आज प्रदेश के कई जिला म गरज चमक के साथ छींटा पड़े के हे संभावना।